ఓం నమ శివాయ నేను చెప్పే ఈ స్తోత్రాన్ని ప్రాతకాల సమయములో పఠించుట వలన ఆయురారోగ్యాలను అష్టైశ్వర్యాలను పొందుతారు మరియు మనిషిలో దాగి ఉన్న కామ క్రోధాది అంతఃశత్రువులను నాశనం చేస్తుంది పాపాలను నాశనం చేస్తుంది చింతల నుండి దుఃఖముల నుండి ఉపశమనం కలిగిస్తుంది ప్రతి నిత్యం జపిస్తే విజయం వరిస్తుంది అంతేకాకుండా ఈ స్తోత్రంలోని మంత్రం నమశివాయ అనే మంత్రం కంటే మూడు కోట్ల రెట్లు ఎక్కువ మహిమానుతమైన మూడు కోట్ల సార్లు నమశివాయ అని స్మరిస్తే ఎంత పుణ్యం వస్తుందో ఒక్కసారి అరుణాచల అని స్మరిస్తే అంత పుణ్యం వస్తుంది అరుణాచల అనేది జ్ఞాన పంచాక్షరి నమశివాయ అనేది యోగ పంచాక్షరి ఇది స్కాంద పురాణంలో కూడా వ్రాయబడి ఉంది అంతేకాదు ఈ అరుణాచలం మీద అష్టకాన్ని ఎవరైతే పఠిస్తారో వారికి అష్ట కష్టాలు దూరం అవుతాయి మీరు అన్నింట విజయం సాధించవచ్చు దర్శనాథిమల स्मरणादरुणाचले करुणापूरितापाङ्गम् शरणागतवत्सलम् तरुणीन्दु स्मरणादरुणाचलम् समस्तजगदादारम् सच्चिदानन्दविग्रहम् सहस्ररतसोपेतं स्मरणादरुणाचलम् काञ्चनाप्रतिमाभासं वाञ्छितार्दफलप्रदम् मां च रक्षासुराध्यक्षं स्मरणादरुणाचलम् बद्धचन्द्रजटाजूटा मर्दनारीकलेभरं वर्धमानाधयाम्बोधिं स्मरणादरुणाचलम् काञ्चनाप्रतिमाभासं सूर्यकोटिसमप्रभं बद्धव्याघ्रापुरी ध्यानं स्मरणादरुणाचलम् शिक्षया किल देवारी भक्षितक्ष्वेलकन्दरम् रक्षया किल भक्तानां स्मरणादरुणाचलम् अष्टभूते मिष्टकामाफलप्रदम् शिष्टभक्तिसमायुक्तान् स्मरणादरुणाचलम् विनयाकसुराध्यक्षं विष्णुब्रह्मेन्द्रसेवितं विमलारुणपादाब्जं स्मरणादरुणाचलम् मन्दारमल्लिका जाते कुन्दचम्पकपङ्कजे न्द्रादिपूजितां देवीं स्मरणाधरुणाचलम् सम्पत्करं सूर्यचन्द्राग्निलोचनम् सूर्यचन्द्राग्निलोचनं भोजम् स्मरणाधरुणाचलम्